कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता ओर्मा आलारिन एन ओलगदन, ओलग्गी। और इन्ना ओन्टा पाहियासिन निम्है गुसन ओन्द्रआ लगदन। आस हिकदस फादर अतुल तिर्कीस और अक्कुन भोपाल नू रअर की तंग्है सेवा नना लगदस। और कुँड़ुख़र गे खतरी गे कुछ दव कत्थन आस तेंगा बेद्दस। इन्ना आस नम्है मझी नू रअदस। तो आस ती नाम दव ले कत्थन मेनोत। तो फादर, एन निंगन स्वागत नन्दन। ओलग्गी। तो एंग्है नामे हके फादर अतुल तिर्की। एन चैनपुर पारिश ता हिकदन और एंग्है पुरोहिताई अभिषेक मंजकी रई 2014 नू। तो एंग्है एड़पा दो जगह रई, भीकमपुर पारिश नू हूँ रई, असन हूँ बपौती खालुखड़ी वाला। और एंग्है प्रारंभिक हाई स्कूल ता पढ़ाई बरवे हाई स्कूल चैनपुर नू शुरू मंजा। और अस्ते पढ़ाई नंजका ख़ोख़ा नू एन संत पॉल कॉलेज रांची इंटर नना केरकन। और अत्तु मुंजुरका ख़ोख़ा नू बीए रांची ती मंजा मड़वारी कॉलेज ती। और एन्ने पढ़ाई मुंजुरका ख़ोख़ा नू एन 2003 नू समाज लाइन नू एन ज्वाइन नंजकन। और एंग्है समाज ही नामे हके हेराल्ड्स ऑफ गुड न्यूज़, हिंदी ती अदिन बअनर संदेश वाहक। और हाँ, एंग्है पढ़ाई मतलब अत्रा सेमिनरी ता पढ़ाई पूरा आंध्र प्रदेश नू 13 साल पूरा मंजा। तो इदिम एंग्है शुरुआती परिचय हके। निंग्है जिया नू एकासे एन्देर चीज कुन्दरा का, मतलब एन्ने निंग्है उत्साह बढ़रा कि इसन बरना चाहिए और कुँड़ुख़र गने कछनखरना चाहिए? हाँ, हाँ। एंग्है जिया नू इदिम कुन्दरा कि एंगा गे हूँ बहुत रुचि रई, मतलब ई कुँड़ुख़ नू, काहे कि पहले एन हूँ खुदेम एन खुद बल्ला लिकन और एंगा गे हूँ ओन्दा रुचि मा होआ लिका, लेकिन जब बाद नू पुरोहित मंजका ख़ोख़ा नू और एन शुरू ती किम बुजुर्ग आलर गने ओक्का इजा लिकन कि एंगन बआ लियर कि नीन कुँड़ुख़ ख़द्द हिके, नीन अपना भाषा नू बलदय तो एकासे। तो अदिन किम बाद नू सिखरते मतलब एंगा गे खूब रुचि जगचा कि एन इन्नेला अदिन थोड़ा सा मनन चिंतन नन्दन और इसे पारिश गुट्ठी नू नलख नन्दन, कई अलग-अलग अड्डा नू नलख नन चुकुरकादन। तो इदिम एन मतलब एंग्है तरती मतलब प्रोत्साहित एन चिआ बेद्दन नम्है कुँड़ुख़र गे कि नम्है भाषा अदिन नाम बरकरार उइयोत और नाम जहाँ तक हो सके नाम कत्था कमआ गे कोशिश ननोत। और मत, नहीं तो इन्नेला एन्दरा मनी कि बहुत आलर अख़ते हुए हूँ अदिन मा कमनर, फिर जे अक्कुन ता मतलब पीढ़ी बरआ ली आर गा मतलब बअनर कि मतलब एंगा गे कोई इंटरेस्ट दिकी मला इस टाइप की कत्था मनी काली। हाँ, तो जैसे निंग्है ती एन बीच नू कछनखरका रहचकन, तो नीन तेंगा लक्कय कि नीन बचपन ती या सन्नी परिया ती कुँड़ुख़ कत्थन बल्ला लक्कय। और लेकिन अक्कुन जे निंग्है ती एन अक्कुन कछनखरआ लगदन, तो एकदम बड़ा फराटेदार कुँड़ुख़ कछनखरआ लगदय और एकदम निंग्है कुँड़ुख़ की टोन, कुँड़ुख़ की टोन और कछनखरना की जे स्टाइल रई बा, आद एकदम कुँड़ुख़ारिन जे बचपन ती या सन्नी परिया ती, लेले परिया ती जे अख़आलनर आरिन गा नीन फेल ननोय, एकदम बढ़िया कछनखरआ लगदय। तो एन्ने बढ़िया कुँड़ुख़ नीन सिखिरकय, एकासे सिखिरकय अन्ती एन्ने? हाँ। एन ईद जके बुजुर्ग गने रअर की एन्ने मार गे प्रोत्साहित ख़क्खरते, मतलब शुरू शुरू बल्ला लिकन, तो अन्ने टूटी फूटी कमते कमते धीरे धीरे मतलब एक्सपर्ट मंजकन केरकन। ओन प्रकार ही बओय तो एन अक्कुन हनी पूरा एन कत्था हूँ कमआ ओंगदन, अदिन मतलब डंडी गुट्ठी हूँ पाड़ा ओंगदन, इस टाइप ही मतलब मंजा केरा बआ। तो एन्ने निंग्है जैसे नीन लेले परिया नू का चेड़ा परिया नू बल्ला लक्कय, लेकिन अक्कुन इन्दा फराटेदार कुँड़ुख़ अख़आलदय। तो इत्तु ई पता लग्गी का नीन कुँड़ुख़ कत्थन सिखरआ गे एन्दा मेहनत नंजकय होतय, या स्टडी नंजकय होतय, या मतलब कि इंटरेस्ट निंग्है खुद नू जगाबाचकय होतय। तब जा करके इन्दा बढ़िया नीन कुँड़ुख़ कत्था कछनखरआ लगदय। तो एन्ने नम्है कुँड़ुख़र के हूँ, बिल्कुल, बिल्कुल। आर हूँ अगर एन्ने रुचि उइयोर तो आर हूँ कुँड़ुख़ कत्थन जरूर निंग्है बेसेम फराटे कछनखरआ ओंगोर। हाँ, बिल्कुल सही बात है। दव डहरेन एका खतरी गे और नीन एन्देर और कत्था संदेश चिआ बेद्दय? एन नम्है कुँड़ुख़र गे दव डहरेन एका गे एन इदिम संदेश चिआ बेद्दन कि जैसे एन गा अन्ती बरबे क्षेत्र ती रअदन और अत्रा नम्है बरबे छत्तीसगढ़ ऐसे मतलब बहुत प्रचलित रई नम्है कुँड़ुख़र ही हिसाब ती। लेकिन अक्कुन ता जे ख़द्दर गुट्ठी जे पढ़ानर, ई सब बहुत सिटी गुट्ठिन रअनर आर ई सब चीजन बहुत सारन बलनर। तो एंग्है एन्दरा रई कि एंग्है संदेश चिअना कि मतलब तंग्यो तम्बरिन अपना अपना परिवार नू तम्है ख़क्खरिन मतलब सबसे पहले का शिक्षा चिअना रई। जब तंग्यो तम्बर जब कुँड़ुख़ कत्था कमओर एड़पा नू, आर ही मझी नू आर सिखाबओर, तबे जेके आर मतलब दोसरारिन नू मतलब आर प्रोत्साहन चिआ ओंगनर। तो ईद नम्है आलर ही मझी नू ईद कमी रई। और एन जहाँ तक एन एरदन कि मतलब ई प्रायः मतलब निंग्है शहर नू इदी बग्गे ई सब हनी नमा गे समस्या रई। और शहर नू जाके खाली हिंदी, इंग्लिश ई सब खाली चल रई। उसके बाद नू नम्है जे मूल भाषा रई, जे नम्है कुँड़ुख़ भाषा, इदी धीरे धीरे इदी एकासे बहुत ना मतलब गडरआ काला ली। लेकिन जब एन हनी पद्दा गुट्ठी कादन, एन अतरा पद्दा आसपास नू मतलब ई सब चीज अक्कुन गुट्ठी प्रचलित रई, बहुत सारा चीज। और ई खद्दी हुआ, धुरिया हुआ, बहुत सारा ई सब मतलब करम, ई सब जैसे पाड़ना, डुमरी क्षेत्र हुआ, अतरा भीकमपुर हुआ, पूरा अतरा मिलाई के जाके मतलब हनी पूरा राँची पूरा क्षेत्र बा। पद्दा तरा गुट्ठी एरो हेले अक्कुन हूँ काफी इबड़ा डंडी गुट्ठी, खद्दी करम गुट्ठी मनाबअनर और दव संगे असन आयोजन ननर पाड़नर गुट्ठी। अच्छा लगी। लेकिन फिर भी अक्कुन धीरे धीरे जो है ये सब चीज मुंजरा लगी। कुँड़ुख़ कत्था हूँ आलर धीरे धीरे अम्बा लगनर और नलना बेचना हूँ। तो नम्है, जैसे निंग्है जैसे बुद्धिजीवी आलर और कोहा आलर अगर कुँड़ुख़ कत्थन और नम्है समाज गही परदना नू अगर सहयोग चिओ तो जरूर नम्है कुँड़ुख़र आगे भाषा सांस्कृतिक क्षेत्र नू आगे परदा ओंगोर। तो और नमा गे एन्देर एन्देर इन्नु उहरे, यानी उपाय नन्ना चाहिए कि नम्है भाषन बछाबआ ओंगोत तो का नम्है और भी डंडी गुट्ठी और नलना बेचना रई, अबड़ा गुट्ठिन बछाबआ ओंगोत। एंग्है गा इदिम बअना रई कि नम्है मतलब पुरखा ता ये जे हूँ नमा गे धर्मेस भाषा चिचकादस, कुँड़ुख़ भाषा चाहे तो और बहुत सारा अन्य अन्य भाषा रई, लेकिन एन जब तुलना नन्दन, जैसे कि निंग्है मुंडारी मंजा, खड़िया मंजा, फिर असम तरा हूँ नलख नंजकादन, गाड़ो, बोरो, रबा, ई सब बहुत अलग अलग रई। तो आर तम्है भाषा ती की मतलब बग्गे आर हनी कत्था ई सब पामनर। लेकिन नम्है मझी नू एन्दरा रई कि इदी नम्है जैसे कि नाम कुँड़ुख़त मतलब दूसरा भाषा नू चइल कादत, हिंदी, सादरी हुआ ई सब। और पहले एन जब एन छोटे रहचकन, ख़ने एन गौर हनी नन्दन कि परिवार नू अयंग बंग प्राय कुँड़ुख़ तिकिम कत्था कमालियर, ख़द्दर जवाब चिओर चाहे तो मा चिओर। तेन्ने नू मतलब ख़द्दर आदिन हालांकि कत्था कमा बल्लालियर, लेकिन आर बुझुरालियर। लेकिन कत्था कमचर होले आदिन मतलब बुझुरालियर। लेकिन इन्नेला आ चीज हूँ मतलब धीरे धीरे आद खतम बअना काला लगी। तो एंग्है गा इदिम बअना रई और एन बढ़ियम तिकिम एन संदेश चिअदन पूरा नम्है आदिवासी मंडलीर गे कि अयंग बंगरिन कत्था कमना बहुत जरूरी रई एड़पा नू। जब नाम अयंग बंग एड़पा नू कत्था कमोत तो ख़द्द ख़र्रन हूँ जरूर सिखरोर। और एड़पा पल्ली नू बिनती प्रार्थना सब मन्ना चाहिए। नहीं तो इन्नेला एन्दरा रई कि जाके मोबाइल हुआ, इंटरनेट हुआ, सब चीज नू बिजी रअनर। और अन्नु व्यस्त रहते हुए धीरे धीरे ई सब चीजन नू आर मोधरा कालनर। आर ही रुचि रई कि अलग अलग चीज नू मना काला लगी। अच्छा फादर, जैसे कि नीन निंग्है लाइन रई, आ हिसाब ती नीम गा संस्था तरती के चर्च के अलावे हूँ बहुत सारा काम गुट्ठी नन्दर, सोसाइटी गही नलख नन्दर। हाँ, हाँ। और इन्नु मतलब आदिवासिर गही उत्थान गे हूँ नलख नन्दर और स्कूल गुट्ठी गा रई दिम, अन्नु ती हूँ नन्दर, शिक्षा चिअदर, हॉस्पिटल गही सुविधा मतलब बहुत अच्छा रीति ती चिअदर। तो नम्है ये भाषा कुँड़ुख़ कत्थन विशेषकर परदआ खतरी गे, ये निम्है तरती के, संस्था तरती के या तो कलीसिया या चर्च तरती के बआ, मतलब एन्देर प्रयास मना लगी कि कुछ रई एन्ने इदिन परदआ खतरी? प्रयास गा एम्है तरती जे नाम कुँड़ुख़ साहबत संख्या गा कमिम रई, एम्है संख्या तो अन्नु जैसे स्कूल ये सब रई और जैसे पारिस गुट्ठी नू विशेषकर जैसे एंग्है बेसे आलर मतलब और कुछ कुछ नलख ननानर आर कोशिश ननानर, लेकिन बहुत बग्गे गा मला नंजका। तो ये मतलब एंग्है गने कुछ रोज पहले नीन USA ता साहबस गने कत्था कमचकय तो अन्ने मतलब धीरे धीरे अक्कुन थोड़ा सा हन्ने जुटरानर, नहीं तो बहुत बग्गे गा अन्ने मलका, एंग्है पूरे जिया ती एन बआलदन एन। ये 1845 नू सबसे पहले जो ईसाइयत बरचा नम्है आदिवासिर मझी, आद छोटा नागपुर नू बरचा बआ, है ना? अच्छा। तो असन 1845 नू पहली बार असन विदेशी मिशनरी गुट्ठी बरचकर रहचर। ओकर बाद और भी बहुत तरह के बरचर। और असन आर सबसे पहले कुँड़ुख़ कत्थन सिखरर मिशनरी। अच्छा। और कुँड़ुख़ कत्थन सिखरर और कुँड़ुख़ारिन हूँ ताम बहुत सारा किताब गुट्ठी, डिक्शनरी लिखचर और एन्दरा एन्दरा बहुत सारा डंडी गुट्ठी लिखचर, टूड़चर और बहुत बढ़िया से आर कुँड़ुख़ अख़आ लगियर। तो एन जोक नामे हूँ अख़दन कि पादरी फर्डिनांड हान ओन्टर सी नामे रहचा। हाँ। और एन्ने एन्ने कई ठो असन फादर रहचर, पादरी रहचर और आर कुँड़ुख़ कत्था के बहुत काम नंजर। मतलब के धर्म सेवा के रहचर दिम, पहें आर कुँड़ुख़र खतरी गे हूँ बहुत सोचर और कुँड़ुख़ भाषन, और विशेषकर नम्है कुँड़ुख़ारिन जे जमींदारर ती परेशान रहचर, प्रताड़ित रहचर, आर गे बहुत नलख नंजर। तो जब आर विदेशी रहचर, आर इन्दा कोहा नाम, मतलब कुँड़ुख़ कत्था गे नंजर और कुँड़ुख़र गे सोचा लियर, तो अक्कुन गा नीम कुँड़ुख़र हिकर, फादरर गुट्ठी, बहुत सारा पादरी गुट्ठी रअदर, तो एन उम्मीद नन्दन कि समाज गे हूँ नीम कुछ जो आप विदेशी फादरर बेसेम कुछ ननोर होती, एन्ने बेसे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। उम्मीद हुई थी। तो एका सोचा लदय, निंग्है एका सोच रई? एंग्है सोचना, एन गा अन्ती, एंग्है सोचना और मतलब एन गा, मतलब ऑलरेडी शुरुआत नंजका रई बा। जैसे कुँड़ुख़ आलर गने एन शुरू ती कि पुरोहित अभिषेक मंजकन की रांची दिघिया पारिस नू नलख नना शुरू नंजकन की अस्ते की ई भाषा ती एन सिखरकन और बहुत आलर गे मतलब संदेश हूँ चिचकादन और डंडी गुट्ठी बात इसन जैसे भोपाल नू रअदन तो इस्ता पारिसनर हूँ मतलब जकेर मतलब खुश मारन कि नीन मतलब एम्है कुँड़ुख़र सभा हिकदय की बढ़िया ननालदय और एने बहुत बार हिन्दी मिसा गुट्ठी हूँ नन्ना ती हूँ मुन्दु मझी मझी नू एने कुँड़ुख़ ती की एने यानी कुछ कुछ एने वार्तालाप हूँ चिचिदन। और इस तरह से मतलब अक्कुन बहुत कोहा नलख मला नंजका, लेकिन इद अक्कुन शुरुआत नंजका रई, लेकिन काफी आलर एंग्है परिचित नू रअनर अक्कुन। और एने बहुत बार जैसे धर्मेस बचन गुट्ठी मतलब एने जकेर आरिन मोबाइल गुट्ठी ती फोन ननर की मेनर ख़ने एन कुँड़ुख़ ती की मेन तेंगनर आर। और एंग्है मतलब प्राय प्राय कत्था कमना कुँड़ुख़ ती की कमदन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कम से कम, मतलब डंडी और भी जे भी प्रचलन नू मनी नम्है, तो अन्नु नू कुँड़ुख़ की उपयोग नना लगदय, तो इत्ती के जरूर नम्है कुँड़ुख़ की प्रोत्साहन मनो और आगे बढ़ना ओंगो। तो एन वो डंडी ई किताब लिखचका रहचस, ओन्टा विदेशी फादर रहचस। आस लील खोरआ, लील खोरआ ख़ेख़ेल, है ना? The blue land, एन्ने लिखचका रहचस। तो या बहुत बढ़िया बढ़िया एकदम डंडी रई और इन्ना हूँ आ किताब बीस रई। हालांकि अदिन वर्सन कई बार चेंज मंजा, लेकिन आ किताब इन्ना हूँ ख़क्खरई। तो अदिन विदेशी फादर्स लिखचका रहचस। तो एन्ने बेसे अगर निम्है हूँ योगदान नम्है समाज के, नम्है कुँड़ुख़र खतरी के, भाषा के क्षेत्र नू, अन्य क्षेत्र नू मनो, तो निश्चित रूप से नाम नम्है कुँड़ुख़र के डहरे ख़क्खरो और परदा ओंगो। हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल, एंग्है तरती पूरा कोशिश रओ। तो भोपाल नू गा काफी कुँड़ुख़र रअनर और असन एरदन एन, भोपाल केरका रअदन दो चार बार, तो असन एरदन का अच्छा कुँड़ुख़ कछनखरनर असन, बल्कि इजगो छोटा नागपुर तरती हूँ बढ़िया कछनखरनर असन। हाँ, काफी रअनर इसन। हाँ, बहुत अच्छा रई। तो और इन्द्रिम कत्था फादर? और एंग्है तरती गा ओन्टा एन्ने विशेष कत्था बआ बेद्दन कि नम्है कुँड़ुख़ समुदायरिन एन इनिम प्रोत्साहन चिआ बेद्दन कि मतलब नम्है भाषा अदिन, एन अदिन घड़ी घड़ी रिपीट, मतलब बार बार एन हनी बआलदन कि नम्है कुँड़ुख़ कत्थन मतलब नमन बरकरार उइना रई। और ईद एन गुहार नन्दर जाके पूरे मतलब भारत कलेसिया एकला मला, लेकिन जो बाहरी हूँ रअनर, तो मतलब अयंग बंग जा बेड़पा नू कत्था कमओत होले आद जरूर मतलब आद बिनको लेखा नम्है मतलब भाषा आद बिलचो। और धर्मेस नमन मतलब आशीष चिचकादस कि नाम एकअम गुसन कादत, नाम अपना भाषा ती अगर कत्था कमओत होले अन्नु और बग्गे नमा गे धर्मेस आशीष कृपा ख़क्खरो। क्योंकि नाम जैसे मिसा बलिदान हूँ नाम हनी भागी होदत, होले दूसरा भाषा ती भागी होदत, हनी थोड़ा सा दूसरे में लगे अदी भक्ति। लेकिन अगर नाम अपना हनी कुँड़ुख़ भाषा ती डंडी हो, चाहे तो कुछ भी पाड़दत, चाहे तो नेकम हनी पाड़नन मेनदत, हनी अदी ही भक्ति कुछ अलग लगी। और ई चीजन मतलब एन एंग्है जिया ती एकला मला, लेकिन दोसर ही पब्लिक ती हूँ मतलब एन मेंजकादन और अदिन एन मतलब एंग्है जिया नू उइकन की मतलब अदिन मिलाई के एन हूँ मनन चिंता नंजकन की मतलब ईद इन्ना का नेला वाला कत्था मला, एन कई साल ती इबड़ा चीजन मनन चिंता नंजकन की डायरी नू हूँ लिखचकन की उइकाचकन की इबड़ा कत्थन एन मतलब इन्ना मतलब जकरिन नम्है कैथोलिक समुदाय गे एन तेंगालदन। और ई सब चीजन नाम अगर नाम नम्है कुँड़ुख़ भाषन का नम्है संस्कृति अदिन नाम बढ़िया रुया बेद्दत होले कत्था कमना ईद नमा गे मुन्दरी। और नाम जब कत्था कमओत नाम होले आलर गने मिलरोत जुलरोत ने अदिन बलनर आर हूँ धीरे धीरे इदिन सिखरोत। और ई रूपे नू नमा गे धर्मेस विशेषकर एंग्है तरती एन सौंसे जिया ती एन जकर गे एन बिनती नन्दन और हमेशा याद नन्दन कि नम्है जे भाषा, जे रीति रिवाज रई और नम्है झारखंड गुट्ठी नू बहुत बार मतलब दुख तकलीफ मंजकी रई। जैसे कि एन याद नन्दन नेतरहाट फील्ड फायरिंग गुट्ठी, अबड़ा नू बहुत मुश्किल ता ती हनी नम्है आलर तम्है एकता नेदानर, एकाम गुसन हूँ कुछ भी मतलब हनी रैली गुट्ठी मनी तुरंत जैसे कि मतलब इदी खाली साहेबर नलख मल्ला, लेकिन दूसरा पब्लिक नू गन जमा मन्नर, जैसे कुनकुरी छत्तीसगढ़ आसपास नू। तो ई सब यदि नम्है जे एन्दरा मतलब हनी एकता रई, और एन मतलब बहुत खुसमारदन कि नम्है एकता नेरदन, लेकिन इदिन नाम और बग्गे प्रोत्साहित ननोत। पद्दा खेप नू ठीक रई, लेकिन शहर नू ई धीरे-धीरे थोड़ा सा कमजोर मना ली। और एन हूँ कई बार निंग्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू एन ईरकादन, अलग-अलग मतलब आलर गने इंटरव्यू होचकादय, सरकारी सर्विस गुट्ठी नन्नर, मतलब बुजुर्ग आलर गने। तो बहुत परिवार नू एंगा गे एरदन कि मतलब एंगा गे मतलब खुशी लग्गी कि चलो ख़द्दर मतलब जैसे 2-4 रोज पहले ओन्टा शिक्षक रहचस आस गने इंटरव्यू होचका चाहे कि ख़द्दर बल्ला लियर, फिर भी मतलब नीन मेना लिके कि निंग्है नाम एन्दरा हके तो आर अलखा अलखा तेंगा लियर। तो अन्नेम मतलब हनी खुशी मन्ना चाहिए और आर गे मतलब हनी ओक्कना चाहिए का बार इंटरव्यू गुट्ठी मनी। तो बहुत बहुत बढ़िया कत्थन तिंगके फादर, इत्तु के निंग्है कत्था ती नम्है आलर जरूर ई कुँड़ुख़ कत्था नू कछनखरना की चिहुट ननोर। और आर की जिया नू हूँ जब फादर आलस जो है ना, इन्दा कुँड़ुख़ कत्था सिखरआ ओंगदस और अन्नु इन्दा रुचि उइया ओंगदस। और इन्दा बआ लगदस, तो नम्है मिनू आलर हूँ, का नम्है भाई बहिनर ओर्मर इदिन ध्यान चिअनर नेकआ हन, और कुँड़ुख़ सिखरआ नेकआ। जेनु कि नाम भाषा के लेकर के नाम परदा ओंगोत और भी नम्है बहुत सारा संस्कृति गुट्ठी रई, रीति रिवाज रई, बिल्कुल आदिवासी, मतलब कि नम्है कुँड़ुख़र गही संस्कृति हिके, नम्है कुँड़ुख़र, है ना, थोड़ा सा भिन्नता जरूर रई, भिन्नता जरूर रई धर्म के लेके या समाज के लेके। जैसे कि अक्कुन एन 3-4 दिन पहले ओन्टा आलस ती कछनखरका रहचकन, आस गही नामे कि सुखदेव उराँव। सुखदेव उराँव ना आस चक्रधरपुर आसपास ता हिकदस। आस एंगन बाचस कि एन बौद्ध धर्म मनाबअदन। बौद्ध धर्म मना। अच्छा। अच्छा, अन्नेम एन ओन्टा वीडियो एरा लक्कन, अद रहचा बांग्लादेश ता, बांग्लादेश ता रहचा, तो अन्नु आर बौद्ध रीति ती आर गही बेंजा मना लगिया, लेकिन आर कुँड़ुख़र हिकनर। तो एंग्है बअना कि मतलब इदिन तेंगना की मतलब ईद रई कि नाम कुँड़ुख़त जे है ना, थोड़ा सा भिन्नता मना ओंगी कि है ना, ईसाइयत की लेकर के या तो सरनाइज्म की लेकर के या बौद्धिज्म की लेकर के या फिर एन्ने हूँ मेंजका रअदन कि कुछ आलर मुस्लिम हूँ रअनर। तो ईद अलग चीज हिके, है ना, धर्म की निंग्है फेथ अलग मना ओंगी। लेकिन नाम ओन्टा खून हिकदत, ओन्टा पुरखर गही ख़द्दत हिकदत, और नाम कुँड़ुख़त हिकदत। तो नमा गे बहुत सारा क्षेत्र, बहुत सारा चीज कॉमन रई, भाषा कॉमन रई, और नम्है जो बोली वचन रई, टोन रई, रंग रूप रई, और बहुत सारा संस्कृति नू हूँ नम्है मेल जोल रई। तो नमा गे ओर्मर संगे ओन्टा होअर की, साथ होअर की, नम्है कुँड़ुख़ समाजन परदअना की चिहुट नन्ना चाहिए। ई पत्त नू फादर नीन एन्देर बआ बेद्दय? एन गा नीन एकदम पूरा एकदम सही कत्थन बढ़िया हनी बआलदय, और इदिन एन निंगन मतलब तहे दिल ती एन इदिन एन सपोर्ट चिअदन, और नम्है मतलब कुँड़ुख़र अयंग बंग का भाई बहिन का ख़द्द ख़र्रारिन इदिन एकदम तम्है हनी जिया के नू का तम्है हनी नू बिल्कुल लागू नन्ना रई, बिल्कुल लागू नन्ना रई। तबे जेके नाम मतलब नम्है जे हनी कुँड़ुख़ समुदाय का, कुँड़ुख़ भाषा का, मतलब कुँड़ुख़ रीति रिवाज ईद नाम इदिन नाम बरकरार उइयोत। और ईद मतलब जैसे पुरखर जे उइकानर अन्नेम आद धीरे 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 आद आगे बढ़ते कालो। तो बहुत बढ़िया लग्गिया फादर, नीन दव दव कत्थन तिंगकय, और निश्चित रूप ती जब नीन इसन चैनल नू बरचकय और कुँड़ुख़र ती कछनखरआ लगदय, तो आलर गे डहरे एथरओ, ओन्टा बिल्ली एथरओ, जब नम्है कुँड़ुख़ कत्था मेटरआ लगी बआ, ओन किसिम ती, हाँ, हाँ। एन्देर बअनर कुँड़ुख़ नू ती नठरआ लगी बअनर, है ना? हाँ, कुँड़ुख़ कत्था नठरआ लगी, एन्ने बेसे एथरआ लगी, और ऊख़ा एथरआ लगी बआ, ई ऊख़ा ओन तरह ती। तो ई ऊख़ा मझी नू, जब निंग्है जैसे आलर, है ना, USA ती ओन्टा नम्है कोहा अगुवा फादर्स आस हूँ ई कत्थन बाचस, नीन बआलदय भोपाल ती, और केरो एन कछनखरकचकन, और बरो ओन्टा नैगस ती कछनखरकचकन, जो सरना धर्म के अगुवा हिकदस। आस, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। सिंगरौली नू रअदस, आस काफी अच्छा नैगस हिकदस, आस हूँ दव दव कत्थन बाचस। तो एन्ने अगर नाम हुरमी क्षेत्र ती, हुरमी सरनाइज्म ती, चाहे जो चर्च तरती फादर गुट्ठिन नीम अगर सामने बरओर, फ्रंट नू बरओर, और इबड़ा कत्थन बओर, तो नम्है यूनिटी हूँ परदा ओंगो और नम्है भाषा और संस्कृति हूँ परदा ओंगो। और नाम दौड़े ओर्मा कुँड़ुख़त परदा ओंगो। हाँ, नम्है अयंग बंग का भाई बहिन और जे इन्नेलता छोटे ख़द्दारिन, जकरिन एन नम्है कुँड़ुख़ भाषा ती एन, हालांकि एन बल्ला लिकन पहिले, लेकिन सिखरका ती एन ई बग्गे एंग्है मतलब रुचि रहचा और एन कत्था कमआ गे शुरू नंजकन, शुरू नू बिल्कुल बल्ला लिकन, खाली सादरी हिंदी ई सब चलरआ ली और एन हूँ सिटी पैदाइशी बअना बेसे एंग्है हूँ चैनपुर नू जनम करम मंजा की सब मतलब हमेशा बाहरी बाहरी एन रआ लिकन। लेकिन एन एंग्है हनी ती मनन चिंता नन्दन, काहे कि जब एन पद्दा खेप नू काला लिकन, कॉलेज नना लिकन बीए गुट्ठी, ख़ने एंगन जे बुजुर्ग आलर रहचर, मतलब अयंग आर बआलियर कि नीन हने कुँड़ुख़ ख़द्द और एन्दरा सादरी और हिंदी, कुँड़ुख़ ती कत्था कमआ गे निंगन सिखना रई। और एन्ने धीरे धीरे मतलब एंगा गे हने आर बहुत प्रोत्साहित चिच्चर। और जैसे अक्कुन इंग्यो गे हूँ हालत आद थोड़े बुजुर्ग मंजकी रई, बीमार गुट्ठी मनी, लेकिन ऐसे धर्मेस दया ती कोड़ेम रई। और एंगन कभी कभी मतलब काना बरना पड़ा रई, अदी गे बिनती प्रार्थना और ई सब मतलब कुछ मेडिकल हनी गुट्ठी नना गे। और एन हमेशा जब एन कादन पद्दा गुट्ठी का पारिस गुट्ठी नू मिलरआ गे, तो साहेबर गुट्ठी हूँ, जैसे बुजुर्ग साहेबर चैनपुर ता पारिस प्रीस्ट एंग्है टाइम नू रहचस फादर पीटर तिर्की, तो आस गने एंगा गे बहुत सारा मतलब सीख ख़क्खरकी रई। और आस एंगन हमेशा सिखाबआलियस, बाबू निंगन मतलब कुँड़ुख़ कत्था कमना रई, कुँड़ुख़ मिसा नन्ना रई, डंडी गुट्ठी सब हमेशा। तो एन आर गने ओक्का लिकन की बहुत ध्यान ती मेना लिकन। लेकिन इन्नेलता ख़द्दारिन मतलब अयंग बंग जब ओक्कनर ख़ने एन्दराम तेंगनर ख़ने आर मा ओक्का बेद्दनर। ईद नम्है मझी नू इदही बहुत कोहाँ कमी रई। तो एंग्है तरती आद अर्जी रई कि मतलब आ तंग्यो तम्बर जे हनी कत्था कमनर आ बारी बरअर की मतलब ओक्कना चाही, मेन्ना चाही कि एन्दरा कत्था कमनर एन्दरा मला। तो एन एंग्है जीवन नू एन याद नन्दन बचपन टाइम नू जब अड्डो एड़ा खापा काला लिकम, पद्दा तर हनी रआ लिकम ख़ने जब एन्दराम कहानी गुट्ठी का एन्दराम दवाई गुट्ठी तेंगा लिकन बहुत गौर ती मेना लिकन एन्दराम बुझुआई गुट्ठी। और ई सब चीज अक्कुन धीरे धीरे आद ओन प्रकार ती आद खतम मना काला ली। आद मतलब एकासे बहुत नाम जैसे अम्म जे ओंघोन बही कि अम्म हनी ख़ोख़ा नू फिर मा किर्री की बारी अन्ने मना काला ली। हाँ। तो अदिन एन मतलब एन जागरूकता नना बेद्दन एन। तो इदिन एन बहुत मतलब उल्ला ती एन बहुत साल ती मतलब एन हनी सोचते, सोचते, सोचते बरचन कि एका उल्ला एंगा गे ई सब चीज मौका ख़क्खरओ कि एका गुसन एन हनी मतलब हालांकि उपदेश गुट्ठी नू हमेशा बाते रअदन एन। तो इदिम एंग्है हके। तो ओन किसिम ती कम्युनिकेशन गैप बअनर जे, है ना, कि ये जे अक्कुन नया जनरेशन जे बरचकी रई, आद जे पच्चा जनरेशन रई, आर ती थोड़ा सा सटरा पोल्ला लगनर एंगा लग्गी। जैसे कहानी खीरी गुट्ठी पहले आलर एकदम तम्है अज्जो अज्जीर ती, माय बापर ती, दव संगे मेना लगियर कहानी गुट्ठी, डंडी गुट्ठी मेना लगियर। लेकिन इन्नेला बिल्कुल आद मल मनी। मल इबड़ा गुट्ठी नू मेन्नर गुट्ठी ना रुचि ननर ख़द्दर। तो ओन तरह ती कम्युनिकेशन गैप, जनरेशन गैप मना लगी। और ई अगर जनरेशन गैप बढ़रा, होले गा फिर कुँड़ुख़ कत्था नठरओ दिम कालो। तो ई जनरेशन गैपन नमा गे थोड़ा सा कम नन्ना पड़ारओ। हाँ, इदिन एन ईरकन, काहे कि इसन हूँ, मतलब, ई भोपाल नू हूँ रअर की पहिले आसाम तरा हूँ रहचकन, बहुत अड्डा नू एन हूँ कुद्दकदन, उड़ीसा गुट्ठी नू। तो इन्नु समस्या एन एन्दरा ईरकन कि बहुत सारा परिवार नू ठीक रअनर। अन्नु मतलब तंग्यो तम्बर ओक्कनर ख़ने आर सिखाबअनर कत्था गुट्ठी कमनर। तो बहुत एड़पन एन्दरा रई कि अयंग बंग ही मतलब ख़द्द ख़र्रर मतलब कत्था दिम मा मेननर। आर मतलब मेख़ोर चाहे तो एन्दराम आबर हूँ बरअम बरओर जैसे कि मंडी अमख़ी और एंग्है मतलब ओन्टा मेन हनी मतलब संदेश चिअना रई कि जैसे नाम हालांकि हमेशा जैसे सर्विस गुट्ठी नन्दत की स्कूल कॉलेज कानर तो कम से कम ओन टाइम मंडी मतलब संखेम ओक्कना की ओन्ना चाहिए, कम से कम आद सामबारी ता मंडी। लेकिन आ चीज हूँ आद मा मना ली, जैसे कि नाम संखेम ओक्कोत की मंडी ओनोत की कुछ देर कत्था कमोत, अन्नु मतलब नम्है परिवार ता अयंग बंग का भाई बहिन का ख़द्द ख़र्रर मतलब अदी दुलार, अदी चोन्हा, अदी नाम मतलब खट्टा ओंगदत एक दूसरे के साथ नू। ई मतलब इबड़ा चीजन एन एरदन बहुत कमी रई। हाँ, दव बाचकय। और फादर ओन्टा और कत्था निंग्है ती मेना बेद्दन। ये पहले डंडी या तो डंडी चाहे नलना बेचना की क्षेत्र नू कुँड़ुख़र जो है पाड़ा लगियर, तंगआ बाई ती पाड़ा लगियर, और ढोलक मांदर गुट्ठी अस्सा लगियर, और दवले होरमा भाई बहन अयंग बंग गुट्ठी होरमा मिलर की नलना बेचा लगियर, डंडी पाड़ा लगियर। बहुत दव लग्गा लगिया नलना बेचना। लेकिन अक्कु कुछ उल्ला ती एन एरा लगदन, कुछ 10 बरस पहले ती एरा लगदन कि बेंजा पाही नू चाहे इन्द्रिम भी परब त्योहार गुट्ठी नू आलर, मतलब कि एन्देर डिपेंड मंजर केरा डीजे बाजा गुट्ठी ती, चाहे तो हाँ, डीजे बाजा नू, हाँ। हाँ, डीजे बाजा और फिल्मी बाजा गुट्ठी सड़तानर, तले फिर चुपचाप नला बेचा हेलरनर। मतलब अपन ती बई मल्ला कोलोना और वाद्य यंत्र की हूँ उपयोग कम नंजर चिच्चर। तो इत्तु सुधार नना खतरी गे एन्देर नना लगो, थोड़ा सा इदिन अनुभव नन्दय का, कसे? इदिन गा एन पूरा मतलब अदिन एरदन एंग्है ख़न्नन ती और नीन एकदम सही कत्थन बाचकय, ईद एकदम पूरा एकासे बओत कि नम्है मतलब एकदम पिन पॉइंट हके बा। कि एन्दराम बेंजा काजी का कुछ भी चीज हनी मनी तो अन्नु जाके खाली डीजे नू कानर। तो इन्नु एन्दरा रई कि जैसे कि बहुत बार एन एरदन कि मतलब नम्है अयंग बंग हूँ जे मतलब शिक्षित रअनर आर हूँ थोड़ा सा are DJ तरा दिकिम चइल कानर। और कई बार एन ई कत्थन हूँ बाचकदन और जैसे कुछ बुजुर्ग आलर गुट्ठी तो मतलब एंग्है बअना और बुजुर्ग आलर हूँ बहुत बार बाचकनर कि नाम मतलब डीजे तरा नाम बग्गे चइल कादत। अन्नु नम्है संस्कृति मतलब एकसन रई। जब तक नाम अगर बई ती मा पाड़ोत कि मतलब ढोलक नगड़ा मा हनी असोत होले मतलब आद नम्है जे पुरखा तर जे हनी संस्कृति रई आद धीरे धीरे आद अंत मना काला लगी। लेकिन इन्नु एन्दरा रई कि मतलब बहुत सारा नम्है जे शिक्षित आलर रअनर आर गे हूँ कमजोरी रई। आर हूँ बग्गे मन्नू मतलब हनी रुचि चिअनर। तो अन्नु एन एंग्है तरती एन सुझाव चिअदन कि आर मतलब अदिन हूँ सब उइया नेकन, लेकिन संगे संगे मतलब नम्है जे पुरखा ता रीति रिवाज रई अदिन हूँ मतलब विशेष मतलब हनी अदिन प्राथमिकता चिअना रई, अदिन नमा गे मतलब पहिला स्थान उइना रई। ऐसे मला कि खाली जाके बारी खाली डीजे वाला मा रअना रई। हाँ। हाँ, बअना के मतलब कि नीम ठीक रई, एक डीजे गे हूँ आनंद उठाबआ, रिझ नना, लेकिन ओन्टा टाइम उइया चिआ, आधा घंटा, 1 घंटा, है ना? बाकी बात नू अपन ती हूँ पाड़ना चाहिए डंडी और वो बाजा गाजा असना चाहिए, ज्यादा। हाँ, मतलब दोनों चीज इन्नेलता मतलब हनी हिसाब ती दोनों चीज मन्ना चाहिए। हाँ, एकदम काहे कि नाम डीजे बजन हम तो जोंख़र पेल्लर गे तनी सुनार गे रिझ नू अन्नी मनो कालो। हाँ, अवंगे ना ठीक रई। एन्जॉय नन्नर नेका। हाँ। एन्जॉय नन्नर नेका, लेकिन अति थोड़ा एकदम से अदी के पीछे भोंगना मल चाहिए, है ना? नम्है जे सीनियर रअनर, पढ़चका लिखका आलर रअनर, आर थोड़ा इदिन ध्यान चिअनर नेका। तो ई लेखा निंग्है दव विचार मेंजकन। तो फादर, नीन जैसे कुँड़ुख़ कत्था इन्दा बढ़िया कछनखरआ लगदय, और कुँड़ुख़ कत्था नू काफी ध्यान चिआ लगदय, हुरमी कार्यक्रम नू, इन्द्रिम भी आयोजन मनी या, कुँड़ुख़न प्राथमिकता चिआ लगदय। तो निश्चित रूप से नीन डंडी गुट्ठी हूँ पाड़दय होता और अख़दय होते, तो एन ओन्टा डंडी मेना बेद्दन। ओन्टा डंडी मेना बेद्दन। बिल्कुल, बिल्कुल। तो ई डंडी जे एन अक्कुन जे पाड़ोन, ईद नम्है मतलब कैथोलिक समुदाय ही मतलब गिरजा वाला दिकिम डंडी बा, तो इदुन एन मतलब थोड़ा सा जोड़ार की पाड़ोन एन। जोड़ार की इदिन पाड़ोन। तो अक्कुन एन शुरू नन्दन एन। एरा तो धर्मे दुलर, एरा तो धर्मे दुलर, नमा गे अकय चोन्हा, एरा तो धर्मे दुलर, एरा तो धर्मे दुलर। ओड़खा कायम लेखा नमा गे धरेमस चिच्ची कादस। एरा तो धर्मे दुलर, एरा तो धर्मे दुलर, नमा गे अकय सुंदर, एरा तो धर्मे दुलर, एरा तो धर्मे दुलर। मांडली नू एरा तो धर्मे बाचा, धर्मे बाचा। मांडली नू एरा तो धर्मे बाचा, धर्मे बाचा। नमा गे अकय सुंदर कोड़े, एरा तो धर्मे दुलर, एरा तो धर्मे दुलर। गिरजा नू एरा तो धर्मे बाचान, धर्मे बाचान। गिरजा नू एरा तो धर्मे बाचान, धर्मे बाचान। नमा गे अकय सुंदर, नमा गे अकय सुंदर। एरा तो धर्मे दुलर, एरा तो धर्मे दुलर। नमा गे धर्मे चिच्चकस धन कुरजी। नमा गे धर्मेस चिच्चकस धन कुरजी। एरा तो धर्मे चोन्हा, एरा तो धर्मे चोन्हा। नमा गे अकय सुंदर, रअतो धर्मे दुलर, रअतो धर्मे दुलर। तो एन ई डंडी ती, एन नम्है जेतना कुँड़ुख़र, अयंग बंग का भाई बहिन का ख़द्द ख़र्रारिन, एन इदिम शिक्षा चिआ बेद्दन कि धर्मेस जेतना हूँ नमा गे ई दुनिया नू सृष्टि नंजकादस का पैदा नंजकादस, नमा गे भाषा ती, नमा गे ख़ेख़ा लोक्की ती, का धन पुरजी ती, का जेतना हूँ नाम चीज नाम एरदत, जके धर्मेस दुलार हिके, धर्मेस चोन्हा हिके, और धर्मेस जेतना हूँ कमचका आद नाम मतलब खुसमारदत, रिझरादत कि नाम अदिन धइन मनदत। बहुत बढ़िया फादर, है ना? इन्दा बढ़िया डंडी पाड़के और दव रागे ती पाड़के बहुत अच्छा लग्गिया। और एंजॉय ननर नम्है कुँड़ुख़र निंग्है डंडिन मेनर के। दुलारे अयंग बंग, भाई बहिन बगरो, ख़द्द ख़र्रारो, एन अक्कुन ई कत्था जे निमन तिंकन और ई कत्थन अक्कुन एन मुंजा बेद्दालदन, तो ई कत्थन ती मुंजना ती मुन्द निमन एन इदिम संदेश चिआ बेद्दन कि नाम अयंग बंग जेतना हूँ नाम रअदत, नम्है पुरखा ता जे रीति रिवाज रई, जे नाच गान, अउ का इन्द्रम दूसरा दूसरा नन्ना नन्ना चीज, अदिन नाम बरकरार उइया गे, नाम नम्है एड़पा पल्ली नू ख़द्द ख़र्रारिन सिखाबओत। सबसे पहिले अयंग बंग तम्है ख़द्द ख़र्रारिन हनी असन कत्था कमओर, मतलब संघेम कम से कम ओन बेड़ी ता मंडी अमख़ी संघेम ओक्कर की ओना मोख़ा की कोशिश ननके, विशेषकर शाम बारी उल्ला बारी गा जके ड्यूटी गुट्ठी कादर औंगे घत मल लग्गी, लेकिन कम से कम शाम बारी और बिनती प्रार्थना ननके संघेम आद ओन्टा एड़पा नू, एड़पा ता अयंग बंग ही ख़द्द ख़र्रर ही दुलार चोन्हा और एड़पा पल्ली नू शांति रई। और एन इदिन की जकरे निमन गोहर नन्दन, अर्जी नन्दन और दव लेखा रआ गे कोशिश ननके, दव लेखा ई भाषा नाम हनी मिलजुल के कत्था कमओत और मिलजुल के नम्है कुँड़ुख़ समुदाय नू शांति और एकता और मेल मिलाप रआ लेकन। इदा बअर की एन जकरिन बहुत बहुत जोहार और ओलग्गी बअदन। ओलग्गी, ओलग्गी। बहुत बहुत धन्यवाद फादर। नहीं, नहीं, बहुत बहुत धन्यवाद। इन्दा समय, कीमती समय चिच्चके, निंग्है व्यस्त समय नू थुरके और दव दव कत्थन तिंगके, नम्है भाषा, संस्कृति और इन्दा दव संदेश चिच्चके, इबड़ा उर्मी खतरी गे निंगा गे एन बहुत बहुत धन्यवाद, धइन बअदन। और फिर ओहोन निंगन ओलग्गी बअदन, ओलग्गी। हाँ। ओलग्गी, निंगन हूँ एन बहुत बहुत धन्यवाद बअदन कि नीन हूँ एंगा गे समय चिच्चके और निंग्है नंबर अदिन बहुत एन कोशिश नंजकन बेद्दकन तले एंगा गे बहुत ही कम समय नू निंग्है चैनल नू एंगन स्वागत नंजके और एन्नेम नन्ते रअके हमेशा एन एथरओन और एंग्है तरती जे पुना पुना व्यू रई अदिन तेंगोन तो निंगा गे हूँ एंग्है तरती ओलग्गी और जोहार। जरूर फादर, ओलग्गी, ओलग्गी।